भौजी अरे भौजी रुस के होलिया में हो बैंड से अटलवावती अलग बॉयफ्रेंड से रुस के होलिया में है जखमी जी भौजी रुस के होलिया में हो बैंड से अटलवावती अलग बॉयफ्रेंड से भौजी होलिया में है जखमी जी से बोला चाहे तू माने चाहे न माने चाहे तू माने भौजी रुसके होलिया में एक बार क्या बात है चाहे तू माने चाहे न माने चाहे तू माने चाहे होलिया में है चले चले डाला रावती अलग बोए फेले भौजी रुसके होलिया में अरे तुरली ससुर में देवरा के दिल हो दिल हो और का हो और का बा कि तुरली ससुर में देवरा के दिल हो अब पलटी नैहर में करावे ले मोबिल हो नैहर में करावे ले मोबिल हो पलटी नैहर में करावे ले मोबिल हो तुरली ससुर में देवरा के दिल हो पलटी नैहर में करावे ले पलटी नैहर में करावे ले मोबिल हो पलटी नैहर में करावे ले मोबिल हो अब तो सुने में मुकेश राय आनंद आवत होई तहरा कहतारी का हो कि बाल चापी के चले ले और बैंड से अच्छा अरे कि बाल चापी के चले ले और बैंड से चलवावती अलग बॉयफ्रेंड से बाल चाप के चले ले चलवावती अलग बाल चाप के चले ले चलवावती अलग बाल चाप के चलवावती अलग होलिया में हो बैंड से चलवावती अलग बॉयफ्रेंड से और का रोहित भैया और का गिरवस जखमी जितेंद्र पी के दारू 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 अब मिलल भाई सेकंड हैंड में हरारू सेकंड हैंड इनका के नहीं तो भौजाई लगले माई सम्मान भैया हाँ गिरवस जखमी जितेंद्र पी के दारू मिलल भाई सेकंड हैंड में हरारू मिलल भाई सेकंड हैंड में हरारू मिलल भाई सेकंड हैंड में हरारू तो खेला गोलू के खेलावे अपन गेंद से फुटबॉल खेले ला लोग फुटबॉल वही तरी खेले के बा होली में कि खेला गोलू के खेलावे अपन गेंद से डलवावती अलग बॉयफ्रेंड से चले डलवावती अलग बॉयफ्रेंड से खेला गोलू के खेलावे अपन गेंद से डलवावती अलग बॉयफ्रेंड से